जदि अल्प समय भितर गोटे हाई प्रोटीन आउ हेल्दी मील बनैबाकू चाहुचंती ताहले ट्राई करंतु एही चिकन स्ट्यू। एठी मो मन पसंदर वेजिटेबल्स नहीं ताको अल्प बटर रे फ्राई करनेली। एबे एथिरे ऐड कली हाफ स्पून जिंजर गार्लिक पेस्ट आउ स्वाद अनुसार सबु मसाला। एहा परे प्रेशर कुकर रे खड़ा मसाला सह चिकन को फ्राई करी सेथिरे ऐड कली पानी आउ ताको 3 टू 4 सीटी पर्यंत बॉईल करनेली। दुईटा को मिक्स करी सेथिरे ऐड कली हाफ स्पून गोलमर्च पाउडर आउ अल्प टिके कॉर्नफ्लोर थिकनेस पई। एबे हमर रेडी हे गला चिकन स्ट्यू जाको आपण माने गरम गरम एन्जॉय करि परिबे।